ड्राइविंग लाइसेंस अगर एक्सपायर गसि या अगर एक्सपायरी डेटस तुह नजदीक आज ओबियसली तुम पे रेन्यू करें रेन्यू करो कहीं अम्स हेकान मुश्किल पैद ग तो अत मे फाइन ग चार्ज तो ये रेन्यूअल प्रोसेस वो यथ वीडियो मन ओवरऑल ये वीडियो मन फुल कवर कर्मुत तुम कित पे हेको रेन्यू कर ड्राइविंग लाइसेंस ये प्रोसेस वो ब्रो तब अख रिक्वेस्ट करा सान चैनल कर जरूरी सब्सक्राइब क्या तुंद खुद वीडियो अनान कि वीडियो अनो तुह नश वाती वीडियो तो तुम लगे पाई कि आज क्या नो अपडेट अना नई नई अपडेट ये चैनल पे तो प्रोसेस स्टार्ट करो ये जाए कह ब्राउजर करो तुम ओपन मे कुछ जाए क्रोम तो परिवहन करो गई तुम गूगलस मे सर्च तम पे गोच वेबसाइट सजस्ट परिवहन .gov.in अत पु तुम तम पाइन सर्विस पे अत पु तुम क्लिक ड्राइविंग लाइसेंस रिलेटेड सर्विस पे करो क्लिक अम पु तुम स्टेट सिलेक्ट तो अम पप्शन अत मैं त्रेव्यू ऑप्शन अप्लाई फॉर डीएल रेन्यूअल अत पे करो क्लिक अम इंस्ट्रक्शन शो ग इंस्ट्रक्शन हेको तुम लेटर ऑन तरह कंटिन्यूस पे करो जाए क्लिक अम पे ड्राइविंग लाइसेंस नंबर डेट ऑफ बर्थ कैप्चा फिल कर टर्म्स एक्सेप्ट करने तो तम पो गेट ड्राइविंग लाइसेंस डिटेल्स पे क्लिक क्या अच्छा ड्राइविंग लाइसेंस डिटेल्स करने अत मन फैच तो करो ये जाए डाटा फिल अम पे करो कैप्चा फिल टर्म्स करो एक्सेप्ट गेट ड्राइविंग लाइसेंस डिटेल्स पे करो क्लिक तो डिटेल्स गाय शो अगर एज एबो 40 आज पे मेडिकल सर्टिफिकेट जरूरत अम पाँच हाँ यह लासन अमु बहुत प्रोसेस हाँ यह एक्सपायर ऑलरेडी गोन कन हाँ कि यह मे लासन ये अत जाए कर पिन कोड दियो तुम तम पे आर टी ओ ऑफिस सिलेक्ट कर तमु प्रोसीडर्स पे क्लिक ये जाए करो प्रोसीडर्स पे क्लिक नेक्स्ट स्टेप सेम अगर ईमेल आईडी अपडेट करूँ ईमेल आईडी दियो तुम कन्फर्मस पे करो क्लिक तो अम पे ऑथेंटिकेशन टाइप दिन तुम हेको बोथ यूज कर सबमिट बाय वा आधार ऑथेंटिकेशन और सबमिट बाय वा विदाउट आधार ऑथेंटिकेशन करो आधार ऑथेंटिकेशन पे अगर आधार पे गो वेल एंड गुड अगर नो तेल करो डायरेक्टली विदाउट आधार ऑथेंटिकेशन तो आधार नंबर दिख कोर मैं ओटीपी सेंड सनिस नंबर आ ओटीपी तम पे टर्म्स एक्सेप्ट करने करो ओ टी पी तो यह जाए इंटर तम करो ऑथेंटिकेट्स पे क्लिक तो यह जाए क्या प्रॉब्लम अमु मतलब गो आधार आना अपडेट प्रॉपरली कहीं इसलिए करो सबमिट विदाउट आधार ऑथेंटिकेशन इस नंबर अपडेट आत लाइसन कर तथ नंबर से ओ टी पी बड़ करो मोबाइल नंबर से शो ग अम पे करो कैप्चा फिल जनरेट ओ टी पी एस पे करो अम पे क्लिक नंबर से ओ टी पी करो इंटर दोबार सिक्योरिटी कोड ये करो ये जाए सबमिट करो ओ टी पी तो ये जाए सबमिट इस नंबर आम सबमिटस पे करो अम पे क्लिक अम पे ऑटोमेटिकली हाँ रेन्यूअल ऑफ ड्राइविंग लाइसेंस ये ऑटोमेटिकली अत जाए एड कर प्रोसीडर्स पे करो क्लिक अम पे डिटेल शो ग गोडनेस हाँ अपडेट एड्रेस अगर एड्रेस मज अपडेट आन सो हेको तुम यह जाए मैनुअली कर अगर ना अपडेट आन कहीं तुम हेको डायरेक्टली तेल प्रोसीड कर तो यह बन कन शो ग तुम हेको चेकआउट कर डिटेल्स वगैरह यु तुम अप्लाई करो तुम हेव पान समझ अरुण तो बन कन हाँ क्लिक हियर टू एड चेंज और एड्रेस इन ड्राइविंग लाइसेंस सर्विस मगर मे कहीं अगर कंस कर टिक कर भरो सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म यहाँ जल्दी जल्दी ये कर जाए फटोफट सबमिट इस फिजिकल फिटनेस फॉर्म कोर कंप्लीट अम पे करो टर्म्स एक्सेप्ट दोबारा करो कैप्चा फिल सबमिट्स पे करो क्लिक अम पे एप्लीकेशन नंबर जनरेट कॉन्ग्रेचुलेशन योर एप्लीकेशन नंबर हैज बीन जनरेटेड या एप्लीकेशन नंबर करो तुम कॉपी या डायरेक्टली करो नेक्स्टस पे क्लिक एप्लीकेशन नंबर आज दिख डेट ऑफ बर्थ आज दिख कैप्चा फिल कर दोबारा करो सबमिट्स पे क्लिक तो ये करो सेम प्रोसीजर फॉलो यहाँ जाए
امہ پہ اسٹیپ روزا اپلوڈ ڈاکومنٹ تو بیس فی پیمنٹ کریں پروسیڈرس پہ کم پہ ڈائریکٹلی کلک دوبارہ گا ڈیٹیل اشو یت مزہ ٹرانزیکشن اپلائڈ فار رینول آف ڈرائیونگ لائسنس ات پہ کرو ام پہ کلک اوکے سیم تھی فالو کرن سٹیپس کریں سٹیپ تھی فالو کریں ام پہ کرو ڈاکومنٹ یا جائے اپلوڈ میڈیکل سرٹیفکیٹ امچ ایج ایبو 40 تمہ موجود میڈیکل سرٹیفکیٹ اپلوڈ کریں بیس ڈرائیونگ لائسنس اس تھی آلریڈی پانس نش سکیں اپلوڈ تو یہ کر بہت یا جائے یہ ہوں تھی ویو امکن فارم اس میڈیکل فارم یہ فارم تھی ان یہ ہوں تھی اٹیسٹ کرنتن یا جائے کر ڈاکومنٹ اپلوڈ فائنلی ڈاکومنٹ کر اپلوڈ ام پہ کر نیکسٹس پہ کلک ڈرائیونگ لائسنس کھج مے میڈیکل سرٹیفکیٹ کھج مے ام سر ایبو 40 ایج تمہ موجود پیو یہ کھال تو تم پہ کرو دوبارہ ایپلیکیشن نمبر شو گا ڈیٹ آف برتھ شو گا کیپچا کرو فل دوبارہ کرو سبمٹ ام پہ وہ فی کر فائنلی سبمٹ لاسٹ سٹیپ اس پروسیڈرس پہ کرو کلک ساڑ ٹور ہاتھ روپیے روزی ات فیس پیمنٹ گیٹ وے کرو سلیکٹ کیپچا کرو دوبارہ فل پے ناؤس پہ کرو ام پہ کلک ٹرمز کرو ایسپٹ رسیڈ فار پیمنٹس پہ کرو کلک ام پہ ویدر تھی ڈیبٹ کارڈ تھرو ات پیمنٹ کروا یا یو پی آئی تھرو کروا یا کیو آر کوڈ سکین کروا ہر کھا آپشن تہ نش ات مزن اویلیبل اس کرو ٹرمز ایسپٹ سبمٹس پہ کرو کلک دوبارہ کر بہت پیمنٹ گیٹ وے سلیکٹ تو یا چاہے کر پیمنٹ کیو آر کوڈ تھرو یہ کر سلیکٹ جنریٹ کیو آر کوڈس پہ کر کلک تو وچ میں پہ پیمنٹ کریں یہ کر کیو آر کوڈ سکین فائنلی سن پیمنٹ گئی کمپلیٹ ام پہ کڑو یہ ریسپٹ تو وہ کرو سٹیٹس تے چیک کیاز کہ گڈ کڑو اس ریسپٹ تم پتہ ہو تو سٹیٹس تے دوبارہ چھو تو گسن سٹیٹس چیک کرنے خاطر واپس ویب سائٹ پہ یہ گو فی الحال پرنٹ یہ تھو سیو پنہ جائے تو ہومس پہ کرو کلک ام پہ پہ کن ایپلیکیشن سٹیٹس ات پہ کرو کلک یہ ڈرائیونگ لائسن نمبر تو ڈیٹ آف برتھ دمو تو ڈیٹیل شو گا رینول خاطر گو پروسیس کمپلیٹ چیک کرتھ بنو فردر ایکشنز ٹو بی کمپلیٹڈ